39 46 47 48 49 50 51 52 53 54 55 56 52 58 59 60 61 62 63 64 65 66 67 68 69 70 71 72 73 74 75 76 77 77 79 80 81 82 83 84 85 86 87 88 89 90 91 92 93 94 95 96 96 99 99 सब मिलकर बोलेंगे वेरी गुड वेरी गुड वेरी गुड वेरी गुड वेरी गुड वेरी गुड हो हा हा हा, हो हा हा हा, हो हा हा हा, हो हा हा हा, हो हा हा हा। हाँ भाई तालियां